तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, ये हमर वीडियो भाग 4 है। आज हमन तैयार होके निकल गए हन आज मंदिर दर्शन करे बर जगन्नाथपुरी। तो ज़्यादा दूर नहीं रहिसे, तो पास पास पैदल पैदल हमन चले गेन और आ गेन लगभग मंदिर प्रांगण में। सबसे पहले हमर भांची है, लिया भांची, ओखर हम मुंडन वाला, ओखर जो काम है ओला अपन कराबो, जो झालर उतरई वाला। ओखर बाद एक झन ई मेर मिल गे, एक झन मौसी को बैठा लो। वो बोलत रहिसे कि मौसी को मुंडन कराएंगे। कर दूँ मुंडन वगैरह, और जो भी तुम्हार श्रद्धा भक्ति रही, अपन हिसाब से जो भी पैसा मोला दे दूँ, वैसे बोलिसे, यानी कि कोई डिमांड नहीं करिसे, तो ये हमला अच्छा लगिसे। नहीं तो सुने हन कि 1000, 2000, 3000 मांगथे करके, लेकिन ये जो बाबा है ना, ये अपन डहान ले जो आप ला बने आप दे दो, वैसे करके बोलिसे, तो हमला बड़ा अच्छा लगिस। और हम यही आदमी ल पकड़े, और एला हम जो मुंडन वाला जो काम है, झालर उतरे वाला, ठीक है, ये वाला काम ला हम यही सौंपे। तो बढ़िया से अपन मस्त साफ सुथरा अच्छा से काम ला निपटाइस। और शुरू में ये बैठिस, अब ओकर बाद एकर बुआ है, ये बैठ जाही। अब नेंग करना है। तो लिया जब जो भांची है, जो बैठे, जेकर भी झालर उतरवाना है, जब पानी डालथे सर में, तभे रोथे हल्का से कि मोर संग का होथे, का होथे, समझ नहीं पाए। लेकिन सोचे वाला बात है कि जब पत्ती जब चलथे, जब ब्लेड चलथे, जब मुंडन करे बर, तो एको कन नहीं रोए, एको कन मायूसी नहीं रहे। तो ये हम सब सोच में पड़ गए, हमन तो सोचत रहेन बिकट रोही मुंडन के समय से कहत रहेन। तो अभी देख सकत हो, पानी डाले के समय रोवत है, लेकिन ओकर बाद जब काम शुरू होइस ना, तो हल्का से ऊँ आ भी नहीं करे। तो ये सबसे चौंकाने वाला बात रहिसे। तो चल आगे देखो, ओकर बाद जस्ट एकर बाद जैसे मुंडन के जो काम हो जाही, ओकर बाद हम पूरा मंदिर अंदर भी जाबो, लेकिन अंदर मोबाइल अलाउड नहीं रहिसे, काबर मोबाइल जमा करके हम अंदर दर्शन करके हम ओकर बाहर में कुछ कुछ फोटो सेशन वगैरह करा के हम यहाँ से फिर से हम वापस जाबो। फिलहाल ये वाला काम ला देखो ब्लॉग में। चावल होइस तो चावल चिपक के होई। ये मोरे सन अइसन काबर खात हे? मोरे सन अइसन काबर खात हे? सिक्का दीजिए। अरे सिक्का पकड़े इसका का? हाँ, हाँ, है ना। सिक्का दीजिए। आइए ना, आप आइए। तेज झोंक दे। 10 तो। अउ नहीं, सिंगल। हवे, हवे, हवे ना, दे। देना दे। तो चावल ला ओमे भी डाल दे। सिक्का, हाँ, चावल डाल। सिक्का वो नहीं। सिक्का दे थो ना। कितना लगी? एक ठो सिक्का लगेगा। इसको समुद्र में विसर्जन कर देना। चारू, चारू, चारू। आप क्या छत्तीसगढ़ के? बोली से मालूम हो जाते हैं, बोली से मालूम हो जाते हैं। हाँ, छत्तीसगढ़ से। हाँ। छत्तीसगढ़ से तो सबसे ज्यादा आते हैं। हाँ। अब ये हमारा काम है, आदमी बात बोलने पर्टिकुलर कौन सा जगह वाला ये। ए बबा हमन ला पूछत हे कि छत्तीसगढ़ से हव का कहत हे, काबर तुम्हार बोली भाखा से मैं समझ में आ गे, काबर ये हमर काम हे, हम आदमी के बात सुन के जान डरथन कहाँ से आहे करके हमन ला पूछत हे, तो हमन बतान हव हमन छत्तीसगढ़ से हन करके, और बतान कि छत्तीसगढ़ से सबसे ज्यादा आथे इसे करके। बस हो गया बेटू, हो गया, हो गया, हो गया। तीन बार दे रहे हैं। ପାସ୍ କରି ଗଲା, ବନ୍ଦ କରିଦେଲୁ, ସେ ପାସ୍ କରି ମତେ ଗଲା। ମୁଁ ଆଇଛି ପରା କହିଲା। हो गया। नहीं, पूरा बाल झोंक। पूरा लेगा। ठीक है, ठीक है, वो खाने का चीज हम थोड़ी खाएंगे, दो पैसा लेंगे, अपने माइक के लिए खाएंगे ना। ଆଚ୍ଛା, ଆଚ୍ଛା, ଆଚ୍ଛା। ଆଉ ସିଏ ସେଇ ନେଇକିରି ବେଲେ କ'ଣ କଲାଣି ଜାଣିଛ? ବେଲେ ନରେନ୍ଦ୍ର କୋଣ ବୁଲୁଛି, ଜୁଆ ଖେଳୁଛି, ବେଲିବ କରିବ କ'ଣ? ବେଲିବ, ମାଙ୍କଡ଼ ବେଲିବ ସିଏ। क्या खेल दी? तीनों जन। लो करे बस, लो करे बस, लो भाई। ले, हम दोनों खेलो। जानी झोंका थे करके। मंदिर के साथ एक नंबर पर। एक नंबर। बेचारी एक कंजर। अरे रिक्शा, रिक्शा काफी मारी थी ना, जब पूरा धरे। चेहरा में कोई मायूसी नहीं है। लिया? कौन वीडियो बना बेटी? मामा। करवा, करवा दो। देखिए चक्कर दे। तहुल करा नहीं? तोर लत लाड़ रहे हैं जगन्नाथ। तो लगभग ये भी लगभग होने वाला है, ठीक है, पूरा कंप्लीट। अब यहाँ आसपास देखन तो ये जगह पूरा यही काम चलथे, पूरा बच्चा मन के पूरा झालर उतरई वाला काम अगल बगल। और सामने मंदिर प्रांगण है, जेमे से 12 महीना अतके पन आदमी मन जावत आवत रहिथे। जैसे कि अभी हम कैमरा ला साइड करके दिखाबो, तो अभी आप देखो, लेकिन ये सब लइका मन कोनो लाइन में लगे हे झालर उतराए बर, कोनो काकरो झालर उतरत हे। तो ये जगह यही काम चलत रहिथे। कोई अउ हर जगह लइका मन के मेर जहाँ रोवई के आवाज पाहू, काबर कोई लइका चुप रहिथे, कोई बिकट रोथे। जैसे अभी हमर भांची चुपचाप रहिस हे, लेकिन हर लइका के बस की बात नहीं है चुप रहना। हाँ, बिकट झन भयंकर रोथे। अउ एक नाम देख सकत हो कि अतके पान अवइया जवइया मन ह पूरा 12 महीना लगे रहिथे। अउ ये तो रहिस हे दोपहर के समय, जैसे शाम होही ना, तो अभी देख जगह ला अभी हेलमेल हे, बस इक्का दुक्का, इक्का दुक्का जात हे, आत हे। लेकिन जैसे शाम होही, हम दर्शन करे के बाद अभी जाबो अउ वापसी जब आबो ना, मतलब अपन रूम जाए बर जब निकलबो, तब वापसी में देखबो इही जगह में कि इतना भीड़ हो जाथे, इतना भीड़। तो सोचे भी हन कि अच्छा करेन कि सुबह टाइम दोपहर तक पूरा दर्शन करके निकल गेन, शाम तक वापसी हो गेन। शाम के समय जाहू ना, तो भयंकर भीड़ थे, एकदम भीड़, बहुत समय तक आप फंस जाहू। तो ओला भी आप आगे देखू। अब एखर बाद जस्ट हम जाबो मंदिर दर्शन करे बर, लेकिन मोबाइल ला हम जमा कर देबो अंदर में, तो मोबाइल अलाउड नहीं है। दर्शन करके जस्ट आबो, त कुछ कुछ सीन आप देखू, और वापसी जब आबो तो शाम हो जाए रही, और शाम के यही जो मंदिर के प्रांगण है, उनमें भीड़ देखू, कितना भीड़ रही। तो सोचे भी हन कि अच्छा हो गया, हम पहले आ गए, दर्शन करके निकल गए। अगर शाम शाम आते तो ये भीड़ देख के कुछ समझ में पड़ गए रहे, मतलब समझ में आ गए से कि बहुत ज़्यादा परेशानी झेले ला पड़ सकत रहिसे, बच्चा वगैरह रखे तेन हिसाब से। ये मन अपन नेंग करत हे और बस यहाँ से अपन जो भी नेंग वेंग होही, यहाँ से अपन निकल जाबो। अरे लिया के लिखूंगा। तो अभी हमन मंदिर के दर्शन करके वापसी हो गए हन, काबर कि अंदर मोबाइल अलाउड नहीं रहिसे, तो दर्शन करके आ गेन, अब वापसी हो गेन। अब शाम के बेरा है, अब रास्ता में जात जात हमला कुछ कुछ खाए के चीज देखे ला मिलही। मैं बना ओला भी का नाम है? चना पूड़ा ना? ये अपन फोटो वगैरह छेना पूड़ा। ये है छेना पोड़ा, एकर नाम है छेना पोड़ा। सुनो। हाँ, चल। सब खाए बर देखा थे मन हा। टेस्ट कौन सा देखा था भाई? मैं खा चुका। हाँ, तो तुम का लगथे? आओ ले ले। हैं? पूरा पीऊ से क्या? तो तुम बता तो बहुत अच्छे लगते हैं। ये ना सेम टू सेम जब गाय जमनथे ना और जो केउस खाथे ना, सेम वही स्वाद लगथे, सेम वैसी टेस्टी है। काफ़ी जबरदस्त लगिस हे यार। 40 रुपये के चार पीस दे रहिसे कटिंग करके, काफ़ी जबरदस्त लगिस हे। छेना पोड़ा? अउ खाओ छेना पोड़ा? अब ये जो देखत हो ना, ये है महाप्रसाद, महाप्रसादी जे ही मेन किथे, ये जरूरी है, ठीक है। तो एला हम मन एक पत्ता लायन और सब कुछ मिल के हल्का हल्का सब कुछ बच्चा के साथ साथ सब कुछ एला हमन ह ग्रहण करे हन। एकर बाद जस्ट महाप्रसादी ग्रहण करके हमन ह अब ऐसे जैसे अभी 4-5 बजने वाला है, तो यहाँ से वापसी होबो, तो देखबे वापसी में कि जो प्रांगण है मंदिर के सामने में कितना भीड़ लगे रही तेला। फिलहाल भी सब कुछ महाप्रसादी ग्रहण करके यहाँ से निकलबो। ये देख सकते सूरज भी ढलने वाले, शाम हो गए। अब भीड़ देख, उतना टाइम हल्का हल्का इक्का दुक्का आदमी आत रहिसे, अब अभी देख शाम के बेरा। तो जब भी आहू ना दर्शन करे बर, सुबह सुबह अगर पहुंच जाहू 10-11 बजे तो अच्छा बात है, अगर शाम के टाइम अगर आहू दर्शन करे बर तो दे बाहर अतना भीड़ है तो सोच सकत हो कि मंदिर के अंदर में जाए बर लाइन लगाए बर कतना मतलब भीड़ होही, ओला आप समझ सकत हो। तो एक गली से लेके पूरा प्रांगण तक ऐसे भीड़ हो गए। तो छेना पोड़ा जो है ना, वो ऐसे बनथे, देख सकत हो, ऐसे आग में, तवा में ऐसे करके ओला ऊपर से ऐसे गरम करके सेक सेक के ओला बनाए जाथे छेना पोड़ा ला। ये है हमर डहन एला प्यूस किथन, प्यूस टाइप से लगथे त, और हमर छेना पोड़ा किथे, वो काफ़ी जबरदस्त है, एला कतनो कन खा डरहूँ। और उसी तरह से शाम हो गए, हमन फिर से यहाँ से चले गए रूम से, फिर से निकल गए हम समुद्र किनारे। तो यहाँ हम पाएन कि यहाँ समुद्र आरती होत रहिसे, और ये जो समुद्र आरती जो गोल्डन बीच के बगल में वही पास होत रहिसे, और लगभग ये भी समय है लगभग 7 से 7:30 के बीच में, यानी कि 7:30 के आसपास समुद्र आरती में भी हमला मतलब मिले के या देखे के ठीक हमला मौका मिलिस और तो अच्छा लगिस। तो ये तरह से होथे। तो अगला व्लॉग फिर से लेके आहूँ पार्ट 5।